हाय फ्रेंड्स, हूँ छुईना पटेल। स्वागत है तमारू मारी चेनल फ्रेश फिश में। आज बनाव्या छे आपणे एकदम रसीला रसदार एवा मालपुआनी रेसिपी। जो विडियो पसंद आवे तो शेर करी देजो। मारी चेनल पर नवा होय ने तो चेनल ने सब्सक्राइब करी देजो। तो चलो बनावी लीए रसादार रसदार एवा मालपुआनी रेसिपी। एकदम हेल्दी एवा मालपुआ बनीने तैयार थाय छे। तो अहींया मैं एक नंग बनाना लीधो छे। बनानाने आ रीते आपणे एक ज बनानाने आ रीते कट करी लईशुं अने मिक्सर जारनी अंदर आपणे एनी पेस्ट बनाववानी छे। तो अहींया एक नंग बनानानी अंदर 1 कप भरीने हूँ मिल्क एड करीश। तो 1 कप आपणे मिल्क एड करी दईशुं अने आने एकदम स्मूथ पेस्ट बनावी लईशुं। जुओ आ रीते एकदम स्मूथली पेस्ट बनाववानी छे। ज्यारे आ पेस्ट बनी जाए त्यार पछी बाकीना आपणे अहींया लईशुं घऊंनो लोट, जे पण 1 कप भरीने मैं लीधेलो छे। अर्धो कप एकदम बारीक सूजी लेवानो छे अने 2 टेबल स्पून अहींया अमूलनुं जे क्रीम आवे छे ए लेवानुं छे। 1 चमची भरीने वरियाળી आपणे जे झीणी आवे छे खांडीने एड करवानी छे अने 1 चमची आ रीते एलायचीनो पाउडर एड करवानो छे। बधुं बराबर आपणे मिक्स करी लेवानुं छे। एकदम सरस आ बेटरने फेटी लेवानुं छे। तो आ ज रीते कन्टिन्यू आने मिक्सरनी मददथी आपणे चलावता रहीशुं अने त्यार पछी आमां अर्धो कप आपणे दूध एड करवानुं छे। आपणे पहिला पण ज्यारे आ बनानानी पेस्ट बनावी त्यारे 1 कप भरीने दूध एड कर्युं हतुं अने हवे पाछुं आनी अंदर आपणे अर्धो कप मिल्क एड करी दईशुं अने एकदम स्मूथली एवी पेस्ट बनावी लईशुं। तो बधुं बराबर थोड़ुं फेटाय त्यार पछी पाछो अर्धो कप आपणे दूध एड करी दईशुं अने एकदम स्मूथली एवुं आनुं पेस्ट बनावी लईशुं। मतलब आने 5 થી 7 मिनिट लागे छे फेटवामां। तो एकदम सरस आने फेटी लेवानुं छे। जेटलुं तमे वधारे फेटशो ए तमारा मालपुआ एटला ज एकदम फूलीने सरस थशे अने एकदम पोचा रूह जेवा बनशे। हवे आने एकदम सरस आपणे हलावता रहीशुं। जो आ रीतनु थिकनेस में आपणुं आ बेटर हशे अने त्यार पछी आने ढांकीने आपणे साइड पर रहेवा दईशुं। मतलब 10 કે 15 मिनिटनो आने रेस्ट आपी दईशुं। त्यारे बनावी लईशुं चासणी। अर्धो कप अहींया खांड लीधेली छे अने अर्धो कप में पाणी लीधेलुं छे। बराबर आपणे मिक्स करी दईशुं अने आनी चासणी बनावी लईशुं। जुओ आ रीते खांड ओगळे एटले धीमे धीमे चलावता रहेवानुं छे। 3 થી 4 मिनिट मीडियम गैस पर आपणी आ चासणी बनीने तैयार थई जशे। थोड़ी चीपचीपी थाय एटले आ चासणी तैयार थई जशे। हवे आनी अंदर आपणे नाखीशुं फूड कलर। तो अहींया मैं येलो कलरनो फूड कलर लीधेलो छे। थोड़ो एवो आनी अंदर एड करी देशुं, मतलब थोड़ो रंग माटे। तो आ रीतनी आपणी चासणी तैयार थशे। आ टाइम पर हाथथी थोड़ुं चेक करी लेवानुं। थोड़ुं चीपचीपू लागे एटले चासणी आपणी तैयार छे। चासणीने आपणे साइड पर ठंडी थवा दईशुं अने आपणे आ मालपुआ बनावी लईशुं। जुओ आपणी चासणी एकदम ज तैयार छे। हवे आने आपणे साइड पर लई लईशुं अने अहींया आपणे तेल गरम करी लईशुं। मीडियम फ्लेम पर आपणे सेलो फ्राय करीशुं। तो आ रीतनुं आपणुं बेटर छे अने मीडियम फ्लेम पर आपणे आ मालपुआने सेलो फ्राय करीशुं। आ रीते हळवा हाथे मालपुआने पाड़ी दईशुं अने धीमे धीमे आ रीते इवनली बधी बाजुथी शेकता जईशुं। मालपुआ जो पहली वार बनावता होय ने तो थोड़ी वार लागशे। मतलब बेटर जे बनाववानुं छे एनी केटली थिकनेस जोईए छे, कई रीतनुं बेटर छे ए वधारे महत्वनुं छे। कारण के जो बेटरमां थोड़ुं पण ढीलाश रहेशे तो मालपुआ एकदम राउंडमां नहीं बनी शके अने थोड़ुं पण थिकनेसमां रहेशे तो जेवा जोईए एवा पोचा एकदम रूह जेवा एकदम रसीला रसदार मालपुआ पण नहीं बनी शके। एटला माटे जो पहली वार बनावो तो थोड़ुं ध्यान राखवानुं छे। जे रीते मैं आ मापताल बताव्युं छे ए ज रीते मालपुआने तमारे बेटर बनाववानुं छे। आ रीते धीमे धीमे आपणे शेलो फ्राय करी लईशुं अने थोड़ो रंग चेन्ज थाय एटले आपणे आने काढी लईशुं ने काढीने आ चासणी जे ठंडी थयेली चासणी छे एनी अंदर आपणे जबोड़ी दईशुं। मतलब चासणी जे रीते तमे जलेबी बनावो ए ज रीते आ मालपुओ पण आ चासणीनी अंदर आपणे एड करी दईशुं अने आ रीते 1 થી 2 વાર पलटावी लईशुं। एकदम तरत ज इवनली ऑब्जर्व करी लेशे आ चासणीने आ मालपुआ अने एकदम रसीला रसदार बने छे। तो एकवार जरूरथी ट्राय करजो। आ रीते आपणे बीजा पण मालपुआने बनावी लईशुं अने आने एकदम शेलो फ्राय करवाने छे। एकदम ओछું तेल મૂકવાનું છે અને એકદમ ઓછું ગરમ કરવાનું છે, વધારે પડતું તેલ ગરમ કરવાનું નથી। તો આ રીતે આપણે બધા જ માલપુઆ બનાવી લઈશું અને ચાસણીમાં બોળતા જઈશું। એકદમ સરસ એવી રેસીપી બની તૈયાર થાય છે અને લગભગ નાના મોટા બધાને ભાવતી રેસીપી છે। જો પસંદ આવે તો શેર જરૂર કરજો અને ચેનલ પર નવા હોય તો ચેનલને સબસ્ક્રાઈબ પણ કરી દેજો।
તો આ રીતે આપણે જો એકસાથે 2 કે 3 નંગ બનાવી શકો તો એ રીતે બનાવવાના, અથવા નાના નાના આ રીતે મારી જેમ નાના બનાવતા હોય તો નાના મોટા પણ બનાવી શકો. અને એ જ રીતે આપણે તળતું જવાનું ને પાછું આ રીતે ચાસણીમાં બોળી દેવાના. થોડી વાર ચાસણીમાં રાખશો, બીજું બને ત્યાં સુધી રાખશો તો પહેલાંમાં ચાસણી એકદમ જ સરસ ચડી જશે. પછી આપણે એને બહાર કાઢી દેવાનું. આ રીતે બધા જ આપણે બનાવી લઈશું. એકદમ હેલ્ધી ડીશ છે અને કોઈ પણ ઇન્ગ્રીડિયન્ટ્સ એવા નથી ઉમેર્યા કે જે આપણે નુકસાન કરે. ઘઉંનો લોટ છે અને મિલ્ક ને બનાના છે, સોપ પણ છે એટલે ડાયજેશન સિસ્ટમ પણ સુધારો કરે છે. અને આ રીતે આપણે બધા માલપુઆ બનાવી લઈશું. મીઠાઈ તો ઘણી ખાધી હશે ફ્રેન્ડ્સ, પણ એકવાર આ ટ્રાય કરીને જોજો. એકદમ સરસ એવા અંદરથી એકદમ રૂ જેવા પોચા, ઉપરથી ચાસણીમાં પલળેલા અને એકદમ ટેસ્ટફુલ, નાના મોટાને સૌને ભાવતી આ રેસીપી. તો એકવાર ટ્રાય જરૂરથી કરજો. જુઓ, આ રીતે આપણા બધા જ માલપુઆ તૈયાર કરી લેવાના છે. અને પછી ઉપરથી થોડા એવા નટ્સ આપણે એડ કરી દઈશું ગાર્નિશ માટે. અને તૈયાર છે આપણા એકદમ હેલ્ધી માલપુઆ. ફરી પાછા આપણે મળીશું નવી રેસીપી સાથે. ત્યાં સુધી આવજો. થેન્ક યુ ફોર વોચિંગ.